कपड़ा करो शरण करो शरण करो नाजिन में महांगाई माण्हुनि जो जीअण रज़ाब बणाए छॾियो आहे सियासी समाजी धुरियूं ऐं शहरी घाटे तौरु महांगाई ख़िलाफ़ु सरापा एतिजाज बणियलु आहिनि अॼु बि मुख़्तलिफ़ शहरनि में एतिजाज मुज़ाहिरा करे धरणा हणी हुकूमत ख़िलाफ़ु सख़्तु नारेबाज़ी कई वई एस एस न्यूज़ मूजिब हैदराबाद में कम्यूनिस्ट पार्टी पारां महांगाई ख़िलाफ़ु प्रेस क्लब साम्हूं मुज़ाहिरो कयो वियो मुज़ाहिरनि जी अॻुवाणी सूबाई सेक्रेटरी कामरेड इकबाल करे रहियो हो मुज़ाहिरे खे ख़िताबु कंदे अॻुवाणनि चयो त पाकिस्तान में अशरफिया जी अयाशुनि लाइ आवाम मरी रहियो आहे आम वाइपे जूं शयूं आवाम जे पहुच खां मथे थी वियूं आहिनि मज़दूर जी पघार घटि में घटि चालीह हज़ार मुक़ररु कई वञे डखण में शहरनि पारां महांगाई ख़िलाफ़ु सजाद स्याल असम लाशारी रबनवाज़ ऐं ॿियनि जी अॻुवाणीअ में एतिजाजी मुज़ाहिरो कंबर में महांगाई ख़िलाफ़ु पी पी शहीद भुटो तर्फ़ां हुकमराननि जा पुतला कढी जिना बाग़ खां हथनि में प्ले कार्ड खणी रैली कढी वई उन मौक़े ते ज़ाहिद हुसैन ब्रोही शौकत अली चांडियो इरफ़ानली गोपांग तुफिल सांघा वसीम चांडियो ऐं ॿियनि चयो रोज़ाना छह सौ रुपिया कमाइण वारा मज़दूर हिन महांगाईअ खे किथां मुंहुं ॾियनि हुकूमत माण्हुनि खे ख़ुदिकुशी करण ते मजबूरु कयो कंज़्यूमर एसोसिएशन हैदराबाद डिवीज़न पारां मुल्क में वधंदड़ महांगाई ख़िलाफ़ु प्रेस क्लब साम्हूं एतिजाज मुज़ाहिरो कयो वियो मुज़ाहिरनि जी अॻुवाणी चेयरमैन मुख़्तियार अहमद ख़ान वसीम अहमद ख़ान मोहम्मद हुसैन शेख ऐं ॿिया करे रहिया हुआ अॻुवाणनि चयो त कुझु माण्हू ॿावीह करोड़ आवाम खे लुटे ऐं फुरे रहिया आहिनि आला अदालतूं नोटिस वठनि ख़ैरपुरनाथन शाह में तबिकाती जुदोजहद पारा, सुहेल चांडियो एजाज़ भुॻियो वज़ीर गाॾे एजाज़ बबर ऐं व्यन जी अॻुवाणीअ में ॻाटेटोड़ महांगाई ख़िलाफ़ु में बैनर प्लेकार्ड ऐं झंडा खणी प्रेसक्लब अॻियां एतिजाज मुज़ाहिरो कयो